जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ कल संगवारी हो इतना ज़्यादा लाइट बंद रहिस हे, मतलब कि कल 12 से 13 घंटा लाइट बंद रहिस हे, सुबह 10 बजे से लेकर रात का नहीं से 10:30, 11 बजे असन। तो बहुत ज़्यादा लाइट बंद रहिस संगवारी हो कल पूरा दिन भर, पूरा गर्मी रहिस हवय। अउ आज तो लाइट हवय, लेकिन हमर एसी के जेन वो वाले, मतलब जेन लाइट है ना, वो नहीं है संगवारी हो। मतलब कि एसी के अलग कनेक्शन हवय, तेकर वाला लाइट ह नहीं है, तो फिर आज एसी भी नहीं चलिस हे। अउ एकदम पूरा चिपचिपा चिपचिपा मौसम हुए हवय। तो चलो संगवारी हो, जात हूँ किचन में, अभी चाय बनाहूँ। तो चलो ब्लॉग में बने रहा आप मन। तो संगवारी हो, आप मन ला एक ठो चीज बताना चाहत हूँ, जेन विम के एक्स्ट्रा वाला पैक है ना संगवारी हो, एला तो मैं हा पहली बार ही देखे रहे हूँ अउ ले रहे हूँ, अउ का पता है कब के आहे तेला। तो फिर अभी तक मोला एला तीन ठो, तीसरा हरे, तीसरा उपयोग करत होगे संगवारी हो। अउ मैं बताना चाहत हूँ कि ओमा काय फर्क रहिस अउ एमा काय फर्क रहिस हे। वो जेन नीला हरा कलर के आथे ना झिल्ली में, एकरेच विम के, तेमा ना बर्तन में हल्का से उपक जाए, बर्तन मतलब कि उपके संगवारी हो जब धोवन ता, अउ एमा बिल्कुल भी नहीं उपके। अउ ऐसे बोलूँ कि रगड़ के नहीं धोवत इसे करके, तो ऐसे नहीं, रगड़ रगड़ के ही धोथा। बाकी ना एमा ना वैसने वाला शिकायत नहीं है, तो फिर मोला ये ह ज़्यादा अच्छा लगिस हे। अउ कई कई जगह ऐसे भी होथे ना, पानी पानी से भी होथे, कई जगह पानी ह अलग रहिथे, त कतनो अच्छा से साफ कर बर्तन मन ह उपक जथे, लेकिन एकदम अच्छा लागिस हवे, एमा ऐसे कोई भी शिकायत नहीं है। तो आप मन ह एला उपयोग करथा कि नहीं, कमेंट करके जरूर से बताओ। अब मैं ह यही ला लेहूँ संगवारी हो, मतलब मोला अच्छा लग गया, मोला जम के जाता था। तो संगवारी हो, आज के चाय ला तो माँ ह बनाए हवय, अउ एला मैं ह गरम कर लेथव अपन बर। तो संगवारी हो, एक झन ह बोलत रहिस हे कमेंट में कि ये आपके किचन में दरवाजा लगे तेन ह पुराना हरे ऐसे करके, मतलब ऐसे गलत वलत नहीं बोलिस हे, नॉर्मल बोलिस हे। तो हाँ, ये है ना, मतलब कि बहुत बहुत ज़्यादा पुराना दरवाजा हरे। संगवारी हो, आप मन कई कई झन जानत हव, मैं तभी अभी जाने हव, मतलब कि जब यहाँ आया था कि ना, ए साइड ना सरई तेल ऐसे कुछ आथे ना, ओमे पूरा एला मतलब कि पेंट करे, समझबे, सरई तेल ला पूरा लगावा है ये वाले गेट में। अब काबर लगावत रहिस हे, शायद घुना उना मत आवे, ऐसे भी हो सकथे। अउ मतलब कि अगर रीजन ला पूछ के बताहूँ आप मन ला। तो हाँ संगवारी हो, बहुत पुराना, मतलब एला 100 साल करीब तो हो गए हवय ये गेट ला, तेकर नाम से एला रखे हवय, मतलब पुरखौती के निशानी ऐसे करके। तो ये वाला दरवाजा ह हमेशा रही संगवारी हो। अगर ये यहाँ से चेंज भी होही ना, तो भी एला ऐसे जगह लगाबो जेमा, जिहाँ, मतलब कि एला ऐसे जगह रखबो जेमा हमेशा रहे रहा, मतलब फेंकन नहीं ये वाला दरवाजा ला, एला हमेशा से रखबो। अउ बताओ आप मन ह काकर काकर घर, मतलब कि ऐसने ही दरवाजा हवय पुराना वाला। अउ हमर तो खुद मोहरा में, मतलब मायके में पुरखौती के घर है संगवारी हो, बहुत बड़े। आप मन ह वीडियो ला देख लू, मैं ह ना लास्ट में लगा दूँ, ठीक है? तो ओला देखू, आप मन ला बहुत कुछ देखे ले मिलही, जेन मन ह अभी के जनरेशन के हरे, जेन मन देखे नहीं है तेन मन ला, ठीक है? तो जरूर से देखो वाला वीडियो ला, ओमा बहुत सारा चीज ऐसे ऐसे जेन बहुत पुराना पुराना जमाना के हरे, पूरा घर ही अब पुराना जमाना के हरे, पूरा ना जेन पत्थर आथे ना संगवारी हो, अतना बड़े बड़े, ओकर से पूरा घर ह बने हवय। तो आप मन ह जरूर से देखो वाला वीडियो ला, ठीक है? तो चलो, मोर चाय भी गरम हो गई। मैं यही वाले कप में पीथव संगवारी हो, यही मोला अच्छा लगथे। अउ एके ठन बस हवय, मतलब एके ठन दे रहे हवय। तो चला संगवारी हो, आज मैं हा आप मन ला नीचे के पेड़ पौधा मन ला दिखाहूँ, काबर कि आप मन देखे नहीं हो। तो चलो ब्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, आप मन ला सबसे पहला दिखावत हवं ये हरे रबड़ प्लांट संगवारी हो। अउ ना एकर, ये ना बस अतके ही रहिस हे, मतलब चार पत्ता रहिस हे, अउ एमेर दो पत्ता रहिस, टोटल छह पत्ता रहिस हे। तो ए जगह के पत्ता ला तोड़े हव ना, फिर ये ना टेड़गा हो गे रहिस हे। अउ जब मैं तोड़े हव ना, तेकर बाद से ही एहा एकदम ज़्यादा ग्रोथ करे ले धरिस हे संगवारी हो। ऊपर हे एकदम, मतलब कि रोज रोज नवा पत्ता आथे, मतलब कि जैसे कि ये पत्ता ह निकल जाही ना, तो फिर से पत्ता आही। तो ना बहुत अच्छा ग्रोथ होइस हवय। मैं डरावत रहे कुछ मत हो ऐसे करके, तो कुछ नहीं होइस हे। अउ ये हरे लेमन ग्रास, अउ ना ये भी एकदम अच्छा से हरा भरा होइस हे, आप मन देख सकत हो। अउ ये वाला भी है संगवारी हो, एकर ना पूरा अंदर के पत्ती मन ल तोड़े लगथे, तभी ये बड़े बाढ़ही। अउ ये ह लक्की प्लांट हरे, जेन ह एकदम ज़्यादा वाला ग्रोथ तो नहीं करत हे, लेकिन करत हे। अउ ये वाला ह संगवारी बहुत ज़्यादा ग्रोथ करिस हे यह, मतलब कि एकर ना पूरा ये दे इतना इतना पूरा ग्रोथ होए हवय, अउ एकदम सुंदर दिखथे। अउ एकर ना जेमन भी चौड़ा चौड़ा होइस हे, जब ये धूप में रहिस त एला बोले रहिस हे कि इंडोर में रखना है ऐसे करके, मतलब कि एकदम शेड के नीचे ऐसे करके, लेकिन एमा तो गर्मी में भी धूप पड़त रहिस हे तो भी एकदम अच्छा हवय। अउ ये वाला में भी पूरा दवाई पानी मन ह डलइस हे, तो एकदम अच्छा हो गए संगवारी। देख सकत हो पाम ट्री है, नीचे में तीन ठन पाम ट्री, ऊपर में एक ठन है। अउ ये हमर रूम के बगल में है ये वाला, अउ एक ठो ये वाला। तो ये मन है ना संगवारी हो, एक ठोक रहिस हे, ओला मैं ह दो ठोक करे हव। अउ ये देख सकत हो ये वाला गंगा दूबी, ओकर बाद ये वाला हरे पारिजात, जेन बारी में जामे रहिस तेला लाए हन, त ये कुछ ऐसे हालत में हो गए। अउ ये वाला बाद में दिखाऊँ, गुलाब के बारे में बाद में बताऊँ। अउ ये हरे संगवारी हो एक ठो, जेन बहुत अच्छा है। अउ ये वाला देख सकत हा, ओए चिया है। हाँ, आ गई चिया, गाँव से आ गई। हाँ, मम्मी का 20 दिन बाद आई है ना चिया। मम्मी बोलना। अब रूम में जा। हाँ, होती नहीं जा, नहीं जा, नहीं जा। मम्मी बोलना, मम्मी बोल। क्या क्या बोलती है बता तो। चलो। सैनी बोल दे, सैनी। सैनी। सैनी बोल तो। सैनी। सैनी। ये, ये। इधर रोटी खाओ साथ साथ। सैनी अउ सिया के प्यार। हाँ, नहीं बेटी, नहीं, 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 नहीं। प्यार कर दे, प्यार कर दे। ये, ये। दो, दो। ये प्यार करत हे। सैनी, एती देख तो सिया, एती देख, मोर कोती प्यार करत करत देख। ये, ये, ओला प्यार कर, सैनी ला। भाग गए, भाग गए, भाग गए। ये दे, भाग गए। सिया के प्यार में सैनी भाग गए। तो संगवारी वो, मतलब कि कुत्ता भी लड़की ही हरे, सैनी है, लड़का ना है। वो भाग गए। तो संगवारी हो, सिया मन ह 20 दिन के बाद आए अपन नानी गांव ले, तो आते ही ऐसे हमर घर में अउ चल भी दे, ओइसने आथे अउ जाथे तुरंत से ऐसे। अउ आप मन ला गुलाब के बारे में बतावत हूँ। तो संगवारी हो, देख सकत हो, आप मन शुरू से देखत हो कि मतलब कि इतना अच्छा ग्रोथ करत हे संगवारी हो। अभी एक कली आहे, दो कली अउ तीन कली, अउ एकर खुशी में ही बस जान सकत हो कि मोर कतना खुशी होथे एला देख के कि ग्रोथ होवत हे ऐसे करके। नहीं तो ना गुलाब के पेड़ ह ना आथे तहन मर जाथे। फिर आगे सिया हा। हाँ, क्या है वहाँ? पापा डांट दी, बड़े पापा डांट दी, नहीं जावे। नहीं, ये बड़े पापा। होती मुँह करना तो बड़ी मामा हटा। इधर देख। ये। मम्मा। ये। मम्मा बोल दे। चाय है, चाय है, गरम है। मम्मा बोल दे, मम्मा। बोल तो। लड़का ना, मम्मा। जो मेरा ही तो मम्मा कहाथे। दादी कहाँ, दादी? दादी कहाँ है, दादी? बता चल। कहाँ दादी? चिड़िया ना यार, देख चिड़िया। चिड़िया, चिड़िया देख के डर गई। ऊपर, उधर है, उधर। वहाँ दे। उधर। वहाँ दे, वहाँ। ऊपर मत जाबे, चाब दी चिड़िया बेटी, काटू करथे। डांस बसंती, डांस बसंती। आ, कर, चल, किची कर दे। अप्पा कर दे, अप्पा। कर अप्पा। हेलो कहा थी? अप्पा कर, अप्पा, अप्पा। कैसा करती है? नहीं करा। ये, ये, ये। हेलो, ये कितना शर्मा रही है यहाँ। ऐसे कर, अब्बा कर दे सबको। अब्बा, बाय। इधर शर्मा गे। ये काय करत हस सिया? प्यार करत गले लगत हे। अउ चाचा कहाँ हे? वो मोनू चाचा हे। वो ये आवाज ला सुनिस ना। ये बड़ा हंसत हे, शर्मावत हे फेर। ये हाय कर दे, हाय। ये बुआ बोल दे। ये दे बुबू, ये दे बुबू, ये दे, ये दे बुबू, ये दे। ये दादा। दादा। संगवारी हो, आप मन ला दिखावत हंव मनी प्लांट, एकदम प्लास्टिक जैसे दिखथे। तो देख सकत हव, एकदम ज्यादा प्लास्टिक जैसे दिखथे संगवारी हो। एकर पत्ता मन ला देख सकत हव, ये दे। अउ ये वाला भी। तो ये मला ना, मतलब कि अगर एक ठो ठांगा ला अगर काटे हो ना, तो दूसरा ठांगा एकदम फास्ट ग्रोथ करत हेबे अउ मस्त एकदम अच्छा से ओरमत हेबे। अउ कई कई झन पूछथे कि प्लास्टिक हरे का, ऐसे कहिके, तो नहीं, ऐसे बोलथन। अउ दिखावत हंव संगवारी हो, ये गुलाब हरे, इतना मोला खुशी होथे, इतना खुशी होथे कि मतलब कि मैं अउ लाहूँ, बहुत सारा लाहूँ गुलाब, गुलाब, गुलाब। ठीक है, अउ तो चला संगवारी हो, ब्लॉग में बने रहा आप मन, हम मिलते हैं थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, अभी किचन में आ चुके हंव, मोर खाना हा बन गे, सीटी बाजत हे, चावल दाल सब बन गे संगवारी हो, एक दो सीटी अउ तान हो जाई। अउ मैं आज बनावत हंव लाल भाजी। तो संगवारी हो, अधिकतर ऐसे होथे कि मैं ना जेन दिन ब्लॉग करता हूँ वही दिन लाल भाजी बनाता हूँ। तो आप मन सोचहू भी कि अब्बड़ लाल भाजी बनाथे इसी करके, लेकिन ज़्यादा नहीं बनावन, काबर कि हमेशा नहीं मिले ना तेकर नाम से, और जब भी मिलथे तब भी बनाथन हमन ह, एकदम अच्छा लगथे। तो अभी ये ह उबल गे हवे, है ना। अब मैं थोड़ा देर बाद में एला, जब एकर पानी सूख जाही तब मैं हा पघार दूँ। सूखा वाले मिर्ची अउ हरा वाले मिर्ची दोनों से भी बघार लेथंव मैं हा, देख देख के मोर हिसाब से। तो ये होने वाला है, चलो संगवारी हो, बघार के मिलता हूँ, तब तक ले ब्लॉग में बने रहो। जेन चैनल सब्सक्राइब नहीं करे तेन कर दो और वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर से करो, ठीक है। ऐसे दिखा बाबा, मैं कभू नहीं देखे हंव सामने से। बाप रे। ये नहीं करता, ये बड़े वाला निकाल। तो बाल्टी में भरा। नहीं, नहीं। वो डब्बा वाला कहाँ है? पकड़ ना पापा, ओती भागी तहन नहीं मिले। वो बारी हुई लाना हो। तो संगवारी हो, ये बिच्छी ला मैं पहली बार अपन आँखों से देखत हंव, मतलब मैं ह रियल में कभी भी नहीं देखे रहे हंव, अउ मैं यहीं देखे हंव पहली बार। अउ सैनी ह बताइस हे संगवारी हो, पापा खाना खात रहिस ना, वही जगह चल दे रहिस हे बिच्छी ह, बाल बाल बच गेन हमन ह, अउ बाकी एला डब्बा में भर के ओती फेंकही। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग इतना ही।